अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। डीजे मनीष वो जो सोचत नहीं होई गइल बात हो, घर में घुसा रहत रली दिन रात हो। आही रे दादा जो सोचत नहीं होई गइल बात हो, वो घर में घुसा रहत रली दिन रात हो। गइल बा पेट ढालाऊ में, गइल बा पेट ढालाऊ में, गइल बा पेट ढालाऊ में, गइल बा पेट ढालाऊ में। हला मच गइल गली गाँव टाउन में, भौजी गोभी ना भइली लॉकडाउन में। हला मच गइल गली गाँव टाउन में, भौजी गोभी ना भइली लॉकडाउन में। आरडीएस रिकॉर्डिंग स्टूडियो सेसिया बाजार। भौजी गोभी ना भइली डीजे मनीष हम नहीं जननी ऐसन होई जाए लफादा। सुनले बानी जब से उठ पड़ले पावे फाफादा, पड़ले पावे फाफादा। हम नहीं जननी ऐसन होई जाए लफादा। सुनले बानी जब से उठ पड़ले पावे फाफादा। रहता चेहरा डाउन में, रहता चेहरा डाउन में, रहता चेहरा डाउन में, रहता चेहरा डाउन में। हल्ला मच गइल गली गाँव टाउन में, भौजी गोभी ना भइली लॉकडाउन में। हल्ला मच गइल गली गाँव टाउन में, भौजी गोभी ना भइली लॉकडाउन में। रिकॉर्डिंग बाय दिल आलम राज। डीजे मनीष यूसुफ दिले आलम से ता कबो ना बतावाली। बिसलवा के संगे रात भर गुबे गुबे खाइले। रे दादा डीजे बड़ा जे ससेता कबो ना बतावाली। बिसलवा के संगे रात भर गुबे गुबे खाइली। गइल बाबा त पूरा पाहुन में, गइल बाबा त पूरा पाहुन में, गइल बाबा त पूरा पाहुन में, गइल बाबा त पूरा पाहुन में। हल्ला मच गइल गली गाँव टाउन में, भौजी गोभी ना भइली लॉकडाउन में। हल्ला मच गइल गली गाँव टाउन में, भौजी गोभी ना भइली लॉकडाउन में। पूरा फायदा तो ये उठैली हो। आरडीएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सरिसुआ बाजार।